केळ्या माई भी जेना रे म पाणी रे। भरतानी रे। केळ्या माई भी जेना रे म पाणी रे। भरतानी रे। केळ्या माई भी जेना रे म पाणी रे। केळ्या माई भी जेना नारळेम पाणी रे। वा वा। करा चले गो भरताणी। शाबास। हे भगवंत, केळ्या माई बी तो दिखायनी। हा वा। आणि केळार तो उत्पत्ती छ। वा। पण नारळ कतरा उंच छ। जरूर। नारळेर झाडे प हेट तो काही दिसायनी। जरूर। पण नारळे माई पाणी छ। पाणी छ, उंचेती छोडका छ। वा, वा। छोडकार हेटती खोपडी छ। हावनी। कडक। आणि ओरे माईती पाणी छ। जरूर। पच भगवंत तार माया बेलगु केनी कळी कोनी छ। हा। करताणी केळ्या माई भी जेना रे म पाणी रे, करा चले गो भरतानी। केळ्या माई भी जेना रे म पाणी रे, करा चले गो भरतानी रे। ए साटा जरीर जवळून जाओ। साटा जरी रच वळो सळो। वा। साटा वळो बी रच, रच। सरळ बी रच। हावनी। पण गोडी घण छ। दोईम सारखीच छ नी। हाव। सरळ साटा माईती साकऱ्या निकळच अन वळे साटा माईती निकळेनी काई? असो कानी छेनी। असो छेनी। हाव। दोई माई रच। पण ओरे माई साकऱ्या करा भेळ गो मार ज्ञानी रे। हा। करताणी ओ भगवंतेर माया कळेनी। वा। ईज कोनी केरच। मरच्या रे आंगी रच तिकट पणो। मरच्या रे आंगी रच तिकटपणो। जसो काही दुर्जनेरो मन रच। वा, वा। वसो मरच्या रे आंगी तिकटपणो रच। हावनी। वावडी एक रच, पाणी एकच छ। वा। पाणी अलग अलग छ काई? छेनी। अलग अलग छेनी। वा, वा। पण मरच्यारो रंग आणि भेदरारो रंग, टमाटारो रंग एकच रच। सारखोच छ। पण एके माई चरको छ आणि एके माई खाटो छ। हा वा। एके माई खाटो छ। खाटो छ। वा, वा। पण दो माई फरक छ। पाणी तो एकेच वावडीती दिने दोईन बी। जरूर। पण फरक कत पडो? गोडी। दोई माई पडगो। करताणी गुण अलग अलग रच प्रत्येक प्रत्येक व्यक्ती माई। जरूर। जसो जसो कर्तबगारी करे, वसो वसो आपण फळ मळच। वा, वा। करताणी फणसे रे आंगी रच। एक बापू काट। ओरे माईती रे अमृतेर साट। बोल, बोल। ओ अमृत करा रे, ओ मार्गानी रे। फणसेरे आंगी रच देख बहु काटा। फणसेरे आंगी, फणस तो काटा रच उपरेती। हावा। झाडेप लागच। जरूर। फणस। फांदी फांदीन लागच। वा, वा। पण उपरेती काटा काटा रच ओरे। जरूर। पण माईती अमृत छ ओरे। वा, वा। बस कतरी गोडी छ भगवंत। देखो, उचेती काटा छ, माईती अमृत छ। पण वो अमृत खरा भरताय कोई है। जरूर। ओर माय आबेली कळी कोनी छ। कळी। करतानी संत तुकाराम माऊली कच, संत तुका कच जे नाम गोड। जसो काही झरे नवनीर झाड। हो कैलासलो चरणी दाजी रे। संत तुका कच नाम गोड, जसो काही लावणीरो झाड, आपण लावणी लगावाचा कस, आपण हे खेते माई तास सरळ काढायचा। हा बा। आणि सरळ तासे पा आपण सरकी लगावायचा, वा, वा। कशेरी रोप लगावायचा, पण तास कस निकळच? सरळ। सरळ निकळच। जसो भगवंतेरो नाम छ, करतानी भगवंतेर नामेर गोडी रेधा। वा। भगवंतेर नामेर गोडी रेधा। तीरथ धामेन जाते रिया, साधू संतेर दर्शन लेते रिया, वा। तो आपण जीवनेर भलो वे जाय। वा रे वा। करतानी ओन एके ठिकाणी तुकाराम माऊली के मेलो छ। चालो जावा पंढरपूर, ओसेरो बाहेर घर चालो जावा। जीवेरो जीवलग बेकार। चालो जावा। चालो जावा पंढरपूर, ऊ शेरो माहेर घर। वा, वा। जसो आपण पोहरागड छ, वसो शेरो माहेर घर पंढरपूर छ। वा। आणि करतानी चालो जावा जीवेरो जीवलग देखा। शाबास। वो तो आपणो जीवेरो जीवलग छ। हा वा। करतानी साधू संत कच, साधू संतेरी भेटी। साधू संतांच्या होती भेटी। वा। आनंदाने नाचू वाळवंटी। जरूर। साधू तुकाराम माऊलीर परमाण छ, करतानी साधू संतेर भेटी वच, करा वच, आषाढी एकादशीन जावाजन। जरूर। हा, ई आनंद आब मळच। जरूर। वारकरी आब वारकरी निकळ गे। हा वा। आनंदेती नाचते कूदते जावच। जावच। करतानी, हा। तो आनंदी नाचा वाळवंटी, असो सुख वो पंढरपुरेरे माई मळच। वा, वा। करतानी आपण बी थोडाशे को भगवंतेर नामेर गोडी रेधा, तो, जरूर, आपण जीवनेर भलो वे जावच। हा बनी। करता ईच कोनी केरच, चालो जावा जीवेरो जीवलग देखा। चालो जावा जीवेरो जीवलग देखा। ए सारी त्रिदेव माहेर घर। भाई, भाई। वत सुखेरो भंडार। चालो, चालो। सारी सुख वत मळच कत पंढरपुरेरे माई, करतानी वत छ सुखेरो भंडार। वा, वा। वत भगवंतेर कन सुखेरो भंडार छ। छ, छ। करता एकदा आणू जलमेन जाणू पंढरीन विठ्ठल भेटेन। जरूर। आये जलमेरे माई, हा, भगवंतेन भेटेन जावा। वा। करता तुकाराम माऊली कच, संत तुका कच भाग्य मारो। संत तुका केरो मारो भाग्य। जन्म छेनी अनेक। माऊली कच, तुका कच भाग्य मारो। पण आप जन्म मळेनी पुन्हा, ई जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो कोनी, जन्म अनेक छेचा। छेनी। एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा। वा, वा। एक एक कोटी फरताणी आपण ये मनुष्य जन्मेरे माई आवचा। हा। हाई जन्म दुबार कोनी मळेवाळो। वा। एक बार मळो छ। नी तो आपण ये संसारे माई गोता खारे छा। जरूर। संसारे माई कु गोता खारे छा? कु? एक आंधळो माटी र, आंधळो। वा। आंधळो माटी र, सिटीरे माई र। वा। पण सिटीर बाहेर जायेर वेती खेडा गामे माई। हावनी। पण आप जाऊ कु भा, मन आखीती तो दिखायनी। जरूर। ये सिटीर बाहेर जाऊ कु, हा। मन आखीती तो दिखायनी। वा, वा। पण आप एक व्यक्तीन विचारो, भा मन ये सिटीरे बाहेर जायेर छ, पण जाऊ कु करन। जरूर। पण एक काम कर के लागो, ई दिवाल छ। हा बा। ए दिवालेन पकडतो पकडतो जो के लागो। शाबास। पण जत दरवाजो लाग जाय, हा बा। वोतेन बाहेर निकळ जो तो खेडा गाम लाग जाव छ। जरूर। पण आप ई भीतेन पकड लिदो आणि चालता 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 जत दरवाजो आवगो, वा। वत दोई हात छोड दिनो आणि डील खजायन लगगो। वा रे वा। जत दरवाजो आयो तो, हा बा। वत दोई हात खजान डील खजायन लगगो। पण आप दरवाजो सापडो कोनी, उजी खोटो निकळो। वा। आप कोपरा लागो, कोपरा कनती उजी खोटो निकळो, जत दरवाजो आगो, वत उजी खजायन लग जाव। शाबास। कत फेरा मारो। दरवाजो जत बाहेर जायेर छ आपेन, वत जो काई डील हात छोड देरो न खजायन लगो, बाहेर गो काई? हा। कोनी गो। जो आपण संसारे माई छा, आपण बाहेर जातू वारो कोनी, आपण जागे पर जारे छा, जागे पर। हावनी। कत आपण काही कर रे, पण जागे प आरे छा। वा। आपले कन अभिमान छ। आपले कन अभिमान। अभिमान छ। शाबास। म छु तो मार सरीको कोई छेनी कच। हावनी। म छु तो मार सरीको कोई छे कच। वा। पण ई अभिमान जर छोडेर विय, तो संतेन शरण जावण लागच। जन जीवनेर उद्धार होच। जरूर। तर एके ठिकाणी भजन कच। मान रे भडा जीव पाणीरो बुड बुड। आहे। मान रे भडा जीव पाणीरो जीव पाणीरो बुड। मान रे भडा, जीव पाणीरो बुडबुडा छ। वा, वा। एक दन ई बुडबुडा फुटेवाळो छ रे। हावनी। जायेवाळो छ। मानजो। मानजो। साधु संतेर वातेन मानजो। मानजो, मानजो तो तारो भलो वे जाय। वा, वा। मानगो तो तारो भलो वे जाय। मानो तो कोनी, कुण मानो तो कोनी? कुण? रावण मानो तो कोनी, विभीषण समजान को। वा। मानजो। रामेर सीता होटो लेजा मेल्या रे। हावा। रावण मानो कोनी। हातेती सोनेर लंका धूड़ धाणी कर लीधो। जरूर। करताणी पछ मानजो भडा, ई जीव पाणीरो बुडबुडा छ। देह काळाचे, धन कुबेराचे, येथे काय आहे मानवाचे। शाबास। ई देह तो काळेरो छ। हावा। आपणे हातेरे काही छेचा। वा रे वा। करताणी, अरे मान रे भडा, जीव पाणीरो बुडबुडा रे। मान रे भडा, जीव पाणीरो बुडबुडा रे। ए, प्रेम करेलू, प्रेम मेलेलू। वा भाई वा, भाई वा। प्रेमेती सगळे मरेलू। बोल, बोल। कधी विया बाबेरो घेणा। मान रे हो, मान रे भडा, जीव पाणीरो बुडबुडा छ। गोरख सीताराम पवार, एनु सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। करताणी प्रेमच देणू, प्रेमच लेणू, प्रेमेती ये जगेरे माई रेणू। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा इसावा। इसावा। वा। प्रेमेती रेणू। हावनी। नी तो मनख्या कनेन जाव छ बोलेनी। मनख्या कनेन जाव छ बोलेनी, अतरा गर्विष्ठ मनख्या छ। जरूर। करताणी पच कमी विहे तार पापेरो घडा, मान रे भडा, जीव पाणीरो बुडबुडा छ। वा, वा। एक दन घडा फुटेवाळो छ।